एक होता है अल्लाह को मानना और एक होता है अल्लाह की मानना, फर्क है। हम क्या करते हैं, अल्लाह को मानते हैं, अल्लाह की नहीं मानते हैं, जबकि हमको अल्लाह को मानने के साथ साथ अल्लाह की भी मानना पड़ेगा। अल्लाह को तो हम एक मानते हैं, लेकिन अल्लाह की नहीं मानते हैं कि अल्लाह ने कहा नमाज पढ़ो, वो नहीं करते हैं। इतनी बातें पढ़ने के बाद एक चैप्टर और है, वो ये है कि ईमान और कुफ्र किसे कहते हैं। ये बहुत बड़ा चैप्टर है और बहुत बड़ी बहस है। आज हम जो भी नेक अमाल करते हैं, जो भी इबादत करते हैं, उसका सारा दारो मदार जो है वो ईमान पर है। अगर आपके ईमान सही नहीं है तो यकीनन कोई भी इबादत रब की बारगाह में काबिल कबूल नहीं है, क्योंकि ईमान के बाद ही सारी चीजें हैं। सिर्फ कलमा पढ़ लेने का नाम मुसलमान नहीं कहा जाएगा। एक तरफ कलमा पढ़ रहे हैं, दूसरी तरफ कलमा की तौहीन कर रहे हैं, एक तरफ कलमा पढ़ रहे हैं, दूसरी तरफ अल्लाह की नाफरमानी कर रहे हैं, एक तरफ कलमा पढ़ रहे हैं, दूसरी तरफ झूठ भी बोल रहे हैं, तो ये ईमान की तकमील के लिए सब काफी नहीं है। अच्छा, ये भी है कि अगर हम पूरी जिंदगी इबादत किए, एक बहुत पॉइंट वाली बात है, पूरी जिंदगी हम लोगों ने इबादत किया, आखिर मौके पर अगर खात्मा ईमान पर ना हो तो क्या फायदा हुआ। सारी चीजें आप कहोगे कि हम रट लेंगे, आखिर में कलमा पढ़ लेंगे। याद रखें, मौत की सख्ती ऐसी सख्ती है कि बड़े बड़े लोग जो हैं उस सख्ती को बर्दाश्त नहीं कर पाते हैं, वो भूल जाते हैं आखिर मौके पर उन सख्तियों को देख करके। पता है, एक बंदे के पास तोता था, तोता मर गया, समझ, तोता मर गया, बड़ा रोया, ज़ारो कतार रोया, आहो फगा करने लगा। लोगों ने पूछा, कहा कि तोता मर गया है, तोते के रोने पर मरने पर इतने रो क्यों रहे हो आप। उसने कहा कि यार ये तोता कोई आम तोता नहीं था। कहा कि वो कैसे। कहा कि इस तोते को मैंने बहुत ही जद्दोजहद से कलमा और दुरूद शरीफ सिखाया था। जब भी कोई आता ना हमारे घर तो कलमा पढ़ता, दुरूद शरीफ पढ़ता था, समझ न। जब भी किसी से मुलाकात होती, फिर से तोता सिखाने के बाद वो हर चीज पढ़ना शुरू कर देता है ना, रटाने के बाद। इसलिए तोता जैसे तुमको रटवा रहे हैं, तो उस तोते को भी कलमा और दुरूद बड़ी मेहनत से पढ़ाया था। कहा कि जब भी जबान पर उसकी क्या थी, कलमा व दुरूद, है ना, कलमा शरीफ। कहा कि लेकिन जब यार वो मरने लगा ना, तो मौत की सख्ती से वो टै टै करने लगा, कलमा भूल गया। वो क्या किया, कलमा भूल गया। कहा कि हर लफ्ज में वो जब भी कोई आता इस्तकबाल के लिए कलमा पढ़ता था, वो सिर्फ कलमा ही जानता था, लेकिन जब मरने लगा तो अपनी असली हालत पे आ गया, टै टै करने लगा। कहा कि इसलिए मैं रो रहा हूं कि जिंदगी भर हम कलमा तो पढ़ रहे हैं, है ना, लेकिन आखिर मौके पर अगर ये कलमा में नसीब ना हो और ये कलमा पढ़ना हम भूल गए या कलमा का इनकार कर दिए, तो बताए मेरा क्या बनेगा, क्या हाल होगा। हम मुसलमान का तो दावा करते हैं ना, लेकिन आखिर मौके पर हम यही दुआ करते हैं ना कि रब्बे कदीर कुछ रहे या ना रहे, बस आखिरी मौके पर ईमान सलामत रहे, इन्हें दुआ करते हैं। लेकिन आखिर मौके पर यही ईमान ना रहे तो आखिर क्या बनेगा हम लोगों का। उस तोते जैसा हाल होगा। अभी जिंदगी भर तो कलमा पढ़ रहे हैं ना, अभी पढ़ रहे हैं, लेकिन सख्ती को देख करके क्या हो जाएंगे, हम उस कलमा को भी भूल जाएंगे। तो ये ईमान और कुफ्र, अगर आपका ईमान अगर मजबूत है ना तो जबान पे खुद ब खुद जो है कलमे आ जाएंगे। ईमान अगर मजबूत है तो कलमे खुद ब खुद आ जाएंगे, लेकिन अगर ईमान अगर कमजोर है तो कलमा भी जबान पे नहीं आएगा। यकीनन आप अगर ये समझते हो, भी मैंने इससे पहले भी आपको बताया था ना कि सवालात कब्र तो है वो बिल्कुल आसान है ना, और पेपर आउट हो चुका है, ये आउट हुआ कि नहीं पेपर, यानी कि कब्र में क्या सवाल होंगे वो बिल्कुल किताबों में लिख दिया गया है, यही पक्का सवाल होंगे। हर बंदा चाहेगा कि यार जब यही सवाल होंगे, मुनकर नकीर यही सवाल करेंगे तो इसका जवाब भी रट लेते हैं, 3 सवाल तो ही आएंगे, 3 जवाब भी देना है। लेकिन क्या लिखा है, कहा कि नहीं, हर बंदा जो है उस सवाल का जवाब नहीं दे सकता है। जिनके ईमान और अकायद मजबूत हैं, जिनको अल्लाह और रसूल पर भरोसा है, जिन्होंने नमाज की पाबंदी की है, जिन्होंने नेक काम किया है, उसी के जबान पर ये जवाबात आएंगे, वरना वो भी हा हाला आदरी कहेगा, है ना। वरना हर बंदा समझता है यार ये तो आम है ना, आम है। अगर आज मैट्रिक एग्जाम होने वाला है ना, और उससे पहले जो है सवालात शाये हो जाएं, बोलते पेपर लीक हो गया है, होता रहता है कि नहीं। अगर पेपर लीक हो जाए तो कोई बंदा फेल होगा नहीं, पेपर लीक हो चुका है, यहाँ सवालात कब्र आम हो चुके हैं, लेकिन जवाब वही लोग देंगे जो क्या होंगे, जिनका ईमान और अकायद मजबूत होगा। इसीलिए ईमान और अकायद मजबूत करने की जरूरत है। आज सबसे ज्यादा जो है ईमान और अकायद के ताल्लुक से बात करने की जरूरत है। हर महाज पर हर जगह जो है ईमान के लुटेरे बैठे हुए हैं,
ہر جگہ یہ اب بتائیں کہ ایمان اور کفر کسے کہتے ہیں؟ ایمان ہے کیا؟ کتاب میں آیا ہے کہ ایمان یہ ہے کہ اللہ و رسول کی بتائی ہوئی تمام باتوں کا یقین کرے اور دل سے سچ جانے۔ اللہ و رسول کی تمام بتائی ہوئی باتیں، اللہ کی باتیں، قرآن کی بات، قرآن اللہ کی بات، رسول احادیث ہے نا، رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم کی بات کیا ہے؟ احادیث ہے۔ تو کہا جو احادیث میں ہے اور جو قرآن میں ہے ان کی بتائی ہوئی باتوں کو سچ جانے اور اسے مانے۔ ایک ہوتا ہے اللہ کو ماننا، کیا ہوتا ہے؟ ایک ہوتا ہے اللہ کو ماننا اور ایک ہوتا ہے اللہ کی ماننا، فرق ہے۔ ہم کیا کرتے ہیں؟ اللہ کو مانتے ہیں، اللہ کی نہیں مانتے ہیں، جبکہ ہم کو اللہ کو ماننے کے ساتھ ساتھ اللہ کی بھی ماننا پڑے گا۔ اللہ کو تو ہم ایک مانتے ہیں لیکن اللہ کی نہیں مانتے ہیں کہ اللہ نے کہا نماز پڑھو، وہ نہیں کرتے ہیں۔ اللہ کی نہیں مانتے، اللہ نے کہا کہ زکوٰۃ دو، ہم وہ نہیں کرتے ہیں۔ اللہ کی نہیں مانتے، اللہ نے کہا حج کرو، وہ نہیں کرتے ہیں۔ اللہ کی نہیں مانتے، اللہ نے کہا کہ نیک اعمال کرو، وہ ہم نہیں کرتے ہیں۔ اللہ کو تو ہر کوئی مان رہا ہے نا، کہ بھائی اللہ کو مانتے ہو؟ بالکل مانتا ہوں۔ اللہ کی مانتے ہو؟ نہیں، یہ نہیں ہوگا۔ تو آج ہمیں کیا ہے؟ اللہ کے ساتھ ساتھ اللہ کی بھی ماننا ہے، رسول اللہ کو ماننے کے ساتھ ساتھ رسول اللہ کی بھی ماننا ہے، یعنی کہ رسول اللہ کی بات کو بھی ماننا ہے آپ کو، ہے نا۔ تو یہ ایمان اللہ اور رسول کی باتوں پر یقین رکھتے ہوئے ان کو سچ جاننا، یہ کیا ہے؟ ایمان ہے۔ کفر کیا ہے؟ کفر کا لغوی معنی ہوتا ہے انکار کرنا۔ کیا ہوتا ہے؟ انکار کرنا، یعنی کہ اگر کسی نے ضروریات دین میں سے کسی ایک بات کا انکار کر دیا، ضروریات دین میں آپ لوگ کو پڑھایا تھا ہے نا کہ ضروریات دین کتنے ہیں؟ اللہ رسول کو ایک ماننا، قیامت کے دن پر ایمان لانا، ہے نا، اور یہ ہے کہ موت کو حق جاننا، فرشتوں پر ایمان لانا، قرآن پر ایمان لانا، یہ ساری چیزیں جو ہیں وہ ضروریات دین میں سے ہے۔ ہر بندے کو چاہیے کہ ضروریات دین سیکھے، سمجھ رہے کہ نہیں؟ تو یہ کفر ہے۔ کفر کا لغوی معنی انکار کرنا۔ اصطلاحی معنی کسے کہتے ہیں؟ اصطلاحی معنی یہ ہے اگر کسی ایسی ایک بات کا بھی انکار ہے جس کے بارے میں یقینی طور پر معلوم ہے کہ یہ اسلام کی بات ہے تو یہ کفر ہے۔ اگر اسلام کی بات کو کسی نے انکار کر دیا، اسلام کی بات کو، بتایا نا کہ اللہ کو ایک جاننا، رسول اللہ کو جاننا، فرشتوں کو جاننا، اس کی کتابوں کو ماننا، قیامت کے دن کا حق ماننا، ہے نا، حساب و کتاب کو ماننا، میزان کو ماننا، جنت کو ماننا، دوزخ کو ماننا، یہ ساری چیزیں کیا ہے؟ اسلام سے ریلیٹڈ ہے۔ اگر اس کا کسی نے انکار کیا تو یہ کیا ہو جائے گا؟ کفر ہو جائے گا اور بندہ کافر ہو جائے گا، سمجھ رہے؟ تو اسی کو کیا بولتے ہیں؟ کفر بولتے ہیں۔ جیسے قیامت، فرشتے، جنت، دوزخ، حساب کو نہ ماننا، نماز، روزہ، حج، زکوٰۃ، فرض نہ جاننا، یہ قرآن کو اللہ کا کلام نہ سمجھنا، کعبہ شریف یا قرآن مجید یا کسی نبی یا فرشتہ کی توہین کرنی، یا کسی سنت کو ہلکا بتانا، کسی سنت کو بھی ہلکا بتایا۔ اللہ کے رسول صلی اللہ علیہ وسلم کی بے شمار سنتیں ہیں نا، اگر کسی سنت کو کسی نے ہلکا جان لیا، مثال کے طور پر یہ داڑھی رکھنا سنت ہے، اگر کسی نے ہلکا جان کر کے، معاذ اللہ، یہ بہت بڑی بات ہے، ہلکا جان کر کے، یہ کوئی شے نہیں ہے داڑھی، یہ ٹوپی لگانا بھی حضور کی سنت میں، ٹھیک ہے۔ اب اگر ان سنتوں کو بھی کوئی ترک کرے گا، مسواک کرنا سنت ہے، اگر ان سنتوں کو کوئی ہلکا جانا کہ کوئی شے نہیں ہے، ہلکا، یہاں پہ ہلکا لکھا ہے کتاب میں، اگر ہلکا جان لیا کہ یہ کوئی شے نہیں ہے، کوئی چیز نہیں ہے، وہ چھوٹی چیز ہے اسلام کی بات، تو ایسا بندہ بھی کافر ہو جائے گا۔ یا کسی نے نماز کو ہلکا جان لیا، نماز کو ہلکا جان کر ارے یار نماز ابھی تو فجر کی، کیا کوئی فجر کی نماز نہیں ہے، ہلکا جانا، پتا نا، کسی کو ہلکے میں لے لینا، کسی کو عزت کے ساتھ رسپیکٹ کرنا، وزندار سمجھنا، کسی کو ہلکے میں لے کر کے اسے بات کرنا۔ تو اسلام کو اگر ہلکے میں کسی نے لے لیا، نماز کو ہلکے میں لے لیا، روزہ کو ہلکے میں لے لیا، تو کیا ہو جائے گا؟ وہ کافر ہو جائے گا، سمجھ رہے کہ نہیں؟ ہاں، شریعت کے حکم کا مذاق اڑانا، ایسی ہی اسلام کی کسی معلوم و مشہور بات کا انکار کرنا، ہے نا، یا اس میں شک کرنا، یقیناً کفر ہے۔ اگر کسی نے شریعت کا بھی مذاق اڑایا، شریعت کا ہم آج طریقے سے بہت سارے لوگ مذاق بھی اڑاتے ہیں، اڑاتے ہیں کہ نہیں؟ مثال کے طور پر ہم کھلے عام جو ہیں وہ شادیوں میں کھڑے کھڑے کھا رہے ہیں، شریعت کا مذاق ہے یہ، ہے نا، اور ڈانس کر رہے ہیں، یہ شریعت کا مذاق ہے یہ۔ جتنی بھی بے حیائیاں ہیں کھلے عام طریقے پہ ہم شریعت کا مذاق اڑا رہے ہیں اس طریقے سے کر کے۔ ابھی جو حجاب میں جو بچیاں ڈانس کر رہی ہیں، یہ شریعت کا ایک حصہ ہے، پردہ کرنا یہ فرض ہے اسلام میں۔ اگر کسی نے حجاب پہن کر کے اور اس کو ہلکا جان کر کے اور شریعت کا مذاق اڑایا تو یہ کفر ہے۔ یہ لوگ نہیں سمجھتے ہیں، کسی نے داڑھی اور ٹوپی
पहन करके अगर कोई बंदा जो है क्या करता है, वो डांस करता है या और भी काम करता है, तो यकीनन अगर उस बुनियाद पर ऐसे हल्का जान करके कि ये कोई शय नहीं है, इस्लाम की शनाख्त को जानते हुए भी ऐसा काम करता है और मजाक उड़ाता हो उसकी नजर में, तो ये भी बंदा काफिर है, कुफ्र हो जाएगा। ये लोग आसान समझते हैं मुसलमान होना, है ना, ऐसा नहीं है मुसलमान होना। एक साहब कहने लगे कि एक टोपी दाढ़ी वाले ने चोरी किया था। मैंने कहा कि दाढ़ी वाले चोरी नहीं किया था, असल में चोर दाढ़ी बढ़ा लिया था। दाढ़ी क्यों बदनाम कर रहे यार, चोर जो है दाढ़ी बढ़ा लिया था। ये कहो, इसका दूसरा पहलू भी तो है कि टोपी कुर्ता वाले ने वहां पे ये काम कर दिया। मैंने कहा कि कुर्ता पैजामा वाला नहीं, बल्कि वो भेष बना करके कुर्ता पैजामा पहना था। अगर चोरी करना था तो चोर ने कुर्ता पैजामा पहन लिया है, किसी ने ज़िना किया तो जानी ने क्या कर लिया, वो कुर्ता पैजामा पहन लिया। तो यहाँ पे कुर्ते और पैजामे की तौहीन नहीं हुई, उसकी तौहीन हुई है। जाते ऐसा होता है ना कि कभी कभी सूफियों का लिबास पहन करके, है ना, कभी कभी सूफियों का लिबास पहन करके एक मुकाम पर मैंने आप लोगों को एक हिकायत भी सुनाया था कि एक चिड़ा और चिड़ी जो है वो बात कर रहे थे। चिड़िया और उसका मुअन्नस चिड़ी किसी दरख्त में जो बाग में बात कर रहे थे। अचानक क्या देखते हैं कि एक मुकम्मल जुब्बा कुब्बा पगड़ी उड़ी लगाए हुए उस बाग में दाखिल होते हैं। चिड़िया ने कहा कि चलो उड़ जाते हैं, हो सकता है कि ये बंदा शिकारी हो। कहा नहीं यार, नहीं देख रहे हो। चिड़ी ने कहा कि जुब्बा कुब्बा लगाया हुआ, पगड़ी भी बांधे हुआ, माशाल्लाह दाढ़ी उड़ी भी है, ये शिकारी कहीं से नहीं लगता है। क्या शिकारी कहीं से नहीं लगता है। ये बात ही कर ही रहे थे कि जैसे दरख्त के नीचे पहुंचा, देखा कि दोनों बैठे हुए हैं, इधर से निकाला तीर और निशाना साधा, मार दिया। क्या कर दिया? मार दिया। उस चिड़ा जो है वो मर गया। चिड़ी ने जो है वो मुकदमा दायर कर दिया राजा शेर के पास। कहा कि इसने हमारे शौहर को भी मार दिया। बुलाया, कहा कि वाकई तूने मारा? कहा हाँ मारा। तो चिड़ी से पूछा कि बताओ इसकी सजा क्या होनी चाहिए, तुम बताओ, उस एतबार सजा होगी। तो जो चिड़ी ने जो बात कही ना, वो सुनिए। वो कहने लगी कि राजा साहब बस इससे इतना कहें, इतनी सी बात कहें कि अगर शिकार करना है तो शिकारी वाला लिबास पहन ले, सूफियों वाला लिबास, ताकि आदमी कोई धोखा ना खाए। अगर इसको शिकार ही करना है तो शिकारी वाला जो लिबास है स्पेशल वो पहने ना। ये जुब्बा कुब्बा पहन करके इस तरीके से शिकारी कर रहा है, लोग धोखा खा जाएंगे। बहुत बड़ी बात है ना ये। अगर आपको शिकार ही करना है तो ये शिकारी वाला, अगर आपको चोरी करना है चोरों वाला लिबास पहन ले आप, है ना। तो कहा कि बस सजा इनकी इतनी ही है कि इनसे कह दे कि अगर ये काम करना है ना, आ जाओ ना। रिश्वत लेते हैं ना पुलिस वाले, ड्रेस में यूनिफॉर्म में लेते हैं अधिकारी लोग, उसके लिए भी एक मसला है। जाहिर सी बात है कि अगर लेना है रिश्वत तो रिश्वत खोरों वाला अगर लिबास पहन ले आप। अगर सूद ही लेना है तो सूद खोरों वाला लिबास पहन ले, चोरी करना चोर वाला लिबास पहन ले, शिकार करना शिकारी वाला लिबास पहन ले। सूफियों का लिबास को बदनाम ना करे, समझ ले। हाँ, ये बहुत बड़ी शय है। तो अगर किसी ने शक भी किया इस्लाम के अरकान के बारे में, नमाज कोई चीज नहीं है यार, नमाज क्या है, इस तरीके शक भी करे ना, फिर भी बंदा क्या काफिर हो जाएगा।